आपण मैंने निश्चय रजस्वान बापा और बो मत विश्वास करतु मु आपण पुओ को मारिनी। देख श्रीधर मु भलरे कहूँ तुम ए केसटा कंप्रोमाइज करने को राजी हो जाओ सर एमनु किसी क्षतिपूरण दे दियो बस तुम झमेला छिड़ी जीव। ए बापा मु पुअर माँ रजत मोर गोटे बोली पुओ घरे मोर बढ़िला झियो बापा विचार करी एक थरे देई देबो जे जेमिति मो झियो बाघर सांग को आमे बुढ़ा बुढ़ी दी जन जाके सारा जीवन आराम से चली जीवो। कह श्रीधर क्षतिपूरण बाबद तुम केते टଙ୍କା देई परिबो? क्षतिपूरण बाबद गोटाए टंका भी देवार प्रश्न उठुनी कहीं ना मु रजस्वान की मर्डर करिनी। आपण मैंने विश्वास करतु गाड़ी मोर फुल स्पीड रे थिला सतो हेले मो कंट्रोल बाहर नथिला अन्य के रजस्वान की मर्डर करी सबटा मो गाड़ी को फोपाड़ी देले मु गाड़ी को सहज कंट्रोल करि पारलिनी। तमने तुम कहूँ अन्य कई जन रजस्वान को मर्डर करी सबटा तुम गाड़ी को फोपाड़ी देछि? निश्चय से मु कहूची ए केस मु कंप्रोमाइज करिविनी। डेड बॉडी पोस्टमार्टम हो आपण केसटा कोर्ट को पठांतु मु भी जानिबा को चाहूची सतटा कोठी लुचि रहिची। देखो श्रीधर तुम कहीं एते झमेला भीतर को जाउछ बरं भल हम केसटा को एटी कंप्रोमाइज कर दियो ना ए केस कंप्रोमाइज हे परिबन। व्हाट ए सब कथा सुनी सारिबा परे मु अनुभव करूची मो पुओ को मर्डर करा जायची। ओहो जो कथा गला गला सही कथा को नहीं खोल पर मत मार मुसा कले कोन लाभ मिलिबो बापा तमे कहिलो क्षतिपूरण बाबद को तमे केते टंगा दबो? ए चंद्रमुखी तमे मान डाहाणी मु कहलिबा भगवान तुमको को उपादान गरिचंती मु किछि जानि पारुनी। जानी परनो ना कथाटा को बुझी परनो बाबा तमे कहिलो तमे केते टंगा दबो? ए चंद्रमुखी पुअर सब थाना भितर पड़िछि एपर्यंत पोस्टमार्टम हेनी तमे टंका पाई पागली हे जाउछ केमिति? आए जिए मला गला तारी कथा को नहीं मुंडो को मारिले सिए कोन आउ फेरिबो ए बापा तमे कहिलो ए चंद्रमुखी अनेक साबत मांकर कहानी मु सुनिछि। साबत माँ थिले कैकेयी जे निज साबत पुओ को 14 वर्ष वनवास को पठाई देथिले हेले पुओ मरिबार 14 घंटा हेनी तमे टंका पाई पागली हे जाउछ केमिति? हे भगवान तमे टिके चुप हे बसिबो की टिके चुप हे बसिबो की बापा तमे कहिलो क्षतिपूरण बाबद को तमे केते टंका दबो? क्षतिपूरण बाबद रे गोटाए टंका भी मु देबी मु भी जानिबा को चाहूची सतटा कोठी लुचि रहिची। पुलिस बाबू ये पुओ अबुझा को मो बुढ़ा होची मो अबुझा मो पे एति जन को बुझाई दियो मु थाना बाहर बसची माने राजी हेले मते भीतर को डाकिबो हैला बापा तम से टिके कथा दिला कथा कहबी कोन कोनाथी क्षतिपूरण बाबद को जो टंका दबो सब टंका मते दबो काको दबनी बुझ पाइलो तमे भल्ला पिला मु जानि छी। देखो तू कहीं आपण मैंने केसटा कंप्रोमाइज करने को चाहूना अरे केसटा कंप्रोमाइज हो गले आपण मैंने किसी टंका पाई जाते तुम्हें भी कोर्ट कचेरी प्रॉब्लम से भी जानत हाउ मो पॉकेट को भी किसी टंका आसी जाता। मु मृत रजत साणीर बापा कहूची ए केस कंप्रोमाइज हे परिबो। व्हाट मु मृत रजस्वान मर्डर कहूची ए केस कंप्रोमाइज हे परिबो? किए कहूचे केस कंप्रोमाइज करबा पाई मु केवल देखिबा को चाहूची मो स्वामी को मारिथिबा से असमिटा किए एई होउची से आसामी श्रीधर नाइब झी दिन मत भल पाऊला चाहूला मत पाई पारानी से रागरे आपण पुओ को ट्रक चढ़ई दे मारी दे। मत विश्वास करो बेला मु तुम स्वामी की मर्डर करिनी अन्य कहीं मर्डर करी सबटा को मो गाड़िया को फोपाड़ी देले। तमे भी कहूछ बेला ए श्रीधर ड्राइवर को जति की जानी जति की बुझीच से अनुभूति कह मु कौन तुम एत बड़ क्षति करी तमें विधवा हब तुम आखिर लुह झरीब एसबू मु कौन केबे सही पारी। ओहो
କାହିଁକି ଏତେ ଝାମେଲା ଭିତରକୁ ଯାଉଛ ମୁଁ ଶେଷ ଥର ପାଇଁ ପଚାରୁଛି ଏ କେସ୍ କମ୍ପ୍ରମାଇଜ କରିବେ ନା ନାହିଁ ନା ମୁଁ କହୁଛି କେସ୍ କମ୍ପ୍ରମାଇଜ ହେଇପାରିବନି ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଯିଏ ମାରି ଦେଇଛି ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଭଳି ପବିତ୍ର ଦିନରେ ଯେ ମୋତେ ବିଧବା କରିଦେଇଛି ସେ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟେ ନ ଝୁଲିଲେ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଆତ୍ମା କେବେ ବି ଶାନ୍ତି ପାଇପାରିବନି ମୁଁ ବି କେବେ ଶାନ୍ତିରେ ରହିପାରିବିନି ସାର୍ ଏମିତି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଚାର୍ଜସିଟ୍ ଲେଖନ୍ତୁ ଯେମିତି ସହଜରେ କୋର୍ଟରୁ ଖସି ଯାଇପାରିବନି ଦରକାର ପଡ଼ିଲେ କୋର୍ଟରେ ଛିଡ଼ା ହେଇ ମୁଁ ସବୁ ସତ କଥା କହିଦେବି ମୋର କେବଳ ଗୋଟିଏ କଥା ଦରକାର ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଯିଏ ମାରି ଦେଇଛି ସିଏ ଯେମିତି ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲିବା ଦରକାର ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲିବା ଦରକାର ଆପଣ ମାନେ ନିଶ୍ଚୟ ରଜସାନର ବାପା ଆଉ ବୋଉ ମତେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣ ପୁଅକୁ ମାରିନି ଦେଖ ଶ୍ରୀଧର ମୁଁ ଭଲରେ କହୁଛି ତମେ ଏ କେସ୍ଟା କମ୍ପ୍ରମାଇଜ କରିବାକୁ ରାଜି ହେଇଯାଅ ସାର୍? ଏମାନଙ୍କୁ କିଛି କ୍ଷତିପୂରଣ ଦେଇଦିଅ ବାସ୍ ତମ ଝାମେଲା ଛିଡ଼ିଯିବ ଏ ବାପା ମୁଁ ପୁଅର ମା ରଜତ ମୋର ଗୋଟେ ବୋଲି ପୁଅ ଘରେ ମୋର ବଢିଲା ଝିଅ ବାପା ବିଚାର କରି ଏକାଥରେ ଦେଇଦବ ଯେ ଯେମିତି ମୋ ଝିଅ ବାହାଘର ସାଙ୍ଗକୁ ଆମେ ବୁଢାବୁଢୀ ଦି ଜଣ ଯାକ ସାରା ଜୀବନ ଆରାମସେ ଚଳିଯିବୁ କୁହ ଶ୍ରୀଧର କ୍ଷତିପୂରଣ ବାବଦରେ ତମେ କେତେ ଟଙ୍କା ଦେଇପାରିବ କ୍ଷତିପୂରଣ ବାବଦରେ ଗୋଟାଏ ଟଙ୍କା ବି ଦେବାର ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନି କାହିଁକି ନା ମୁଁ ରଜସାଣୀକି ମର୍ଡର କରିନି ଆପଣମାନେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ଗାଡ଼ି ମୋର ଫୁଲ୍ ସ୍ପିଡରେ ଥିଲା ସତ ହେଲେ ମୋ କଣ୍ଟ୍ରୋଲ ବାହାରେ ନଥିଲା ଅନ୍ୟ କେହି ରଜସାଣୀକି ମର୍ଡର କରି ଶବଟାକୁ ମୋ ଗାଡ଼ିଆକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଲେ ମୁଁ ଗାଡ଼ିଟାକୁ ସହଜରେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିପାରିଲିନି ତାମାନେ ତମେ କହୁଛ ଅନ୍ୟ କେହି ଜଣେ ରଜଶାଣୀକୁ ମର୍ଡର କରି ସବଟା ତମ ଗାଡ଼ିଆକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଛି ନିଶ୍ଚୟ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ କହୁଛି ଏ କେସ୍ ମୁଁ କମ୍ପ୍ରମାଇଜ କରିବିନି ଡେଡ୍ ବଡି ପୋଷ୍ଟମର୍ଟମ ହଉ ଆପଣ କେସ୍ଟା କୋର୍ଟକୁ ପଠାନ୍ତୁ ମୁଁ ବି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛି ସତଟା କୋଉଠି ଲୁଚି ରହିଛି ଦେଖ ଶ୍ରୀଧର ତମେ କାହିଁକି ଏତେ ଝାମେଲା ଭିତରକୁ ଯାଉଛ ବରଂ ଭଲ ହବ କେସ୍ଟାକୁ ଏଇଠି କମ୍ପ୍ରମାଇଜ କରିଦିଅ ନା ଏ କେସ୍ କମ୍ପ୍ରମାଇଜ ହେଇପାରିବନି ହ୍ୱାଟ୍ এই সব কথা শুনি সারিবা পরে মু অনুভব করুচি মো পুଅକୁ মর্ডর করা যাইছি ଓହୋ ଯୋଉ କଥା ଗଲା ଗଲା ସେଇ କଥାକୁ ନେଇ କଣ ପରବର୍ତ୍ତ ମାର ମୁସା କଲେ କଣ ଲାଭ ମିଳିବ ବାପା ତମେ କହିଲ କ୍ଷତିପୂରଣ ବାବଦକୁ ତମେ କେତେ ଟଙ୍କା ଦବ এ চন্দ্রমুখী তুমি মানা ডাহারি ମୁଁ କଣ କରିବା ভগবান তোমাকে কোউ উপাদানে গড়িছন্তি মু কিছু জানি পারুনি ଜାଣିପାରୁନ ନା କଥାଟାକୁ ବୁଝିପାରୁନ ବାପା ତମେ କହିଲ ତମେ କେତେ ଟଙ୍କା ଦବ এ চন্দ্রমুখী পুଅର ଶବ ଥାନା ଭିତରେ ପଡ଼ିଛି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୋଷ୍ଟମର୍ଟମ ହେଇନି ତମେ ଟଙ୍କା ପାଇଁ ପାଗଳି ହେଇଯାଉଛ କେମିତି ଆଏ ଯିଏ ମଲା ଗଲା ତାରି କଥାକୁ ନେଇ ମୁଣ୍ଡକୁ ମାରିଲେ ସିଏ କଣ ଆଉ ଫେରିବ ଏ ବାପା ତମେ କହିଲ ଏ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଅନେକ ସାବତ ମାଙ୍କର କାହାଣୀ ମୁଁ ଶୁଣିଛି ସାବତ ମା ଥିଲେ କୈକେୟୀ ଯିଏ ନିଜ ସାବତ ପୁଅକୁ 14 ବର୍ଷ ବନବାସକୁ ପଠାଇ ଦେଇଥିଲେ ହେଲେ ପୁଅ ମରିବାର 14 ଘଣ୍ଟା ହେଇନି ତମେ ଟଙ୍କା ପାଇଁ ପାଗଳି ହେଇଯାଉଛ କେମିତି ହେ ଭଗବାନ ତମେ ଟିକେ ଚୁପ୍ ହେଇ ବସିବ କି ଟିକେ ଚୁପ୍ ହେଇ ବସିବ କି ବାପା ତମେ କହିଲ କ୍ଷତିପୂରଣ ବାବଦକୁ ତମେ କେତେ ଟଙ୍କା ଦବ କ୍ଷତିପୂରଣ ବାବଦରେ ଗୋଟାଏ ଟଙ୍କା ବି ମୁଁ ଦେବି ମୁଁ ବି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛି ସତଟା କୋଉଠି ଲୁଚି ରହିଛି ପୋଲିସ ବାବୁ ଇଏ ପୁଅ ଅବୁଝାକୁ ମୋ ବୁଢା ହଉଛି ମହା ଅବୁଝା ମୋ ପାଇଁ ଏ ଦି ଜଣଙ୍କୁ ବୁଝେଇ ଦିଅ ମୁଁ ଥାନା ବାହାରେ ବସିଛି ଏମାନେ ରାଜି ହେଲେ ମତେ ଭିତରକୁ ଡାକିବ ହେଲା ବାପା ତମ ସାଙ୍ଗେ ଟିକେ କଥା ଥିଲା କଥା କହିବି ଆପଣ କହୁନାହାନ୍ତି କ୍ଷତିପୂରଣ ବାବଦକୁ ଯୋଉ ଟଙ୍କା ଦବ ସବୁ ଟଙ୍କା ମତେ ଦବ କାହାକୁ ଦବନି ବୁଝିପାରିଲ ତମେ ଭଲ ପିଲା ମୁଁ ଜାଣିଛି ଦେଖନ୍ତୁ